राजधानी के जगन्नाथ मंदिर म बहुड़ा यात्रा के होइस आयोजन। भगवान जगन्नाथ, देवी सुभद्रा अउ बालभद्र के शहर म परिक्रमा के बाद होइस स्थापना। गायत्री नगर स्थित जगन्नाथ मंदिर में काली बहुड़ा यात्रा महोत्सव के आयोजन करे गिस। भगवान जगन्नाथ महाप्रभु 8 दिन तक के अपन मौसी गुंडीचा रानी के घर म रहे के बाद अपन घर लौटे बर प्रस्थान करिन। बारिश में भीगत श्रद्धालु मन तीन अलग-अलग रथ म तीनों भगवान ला बिठा करके उनकर मंदिर में स्थापित करिन। देवदलन रथ म बहन सुभद्रा, नंदीघोष रथ में भगवान जगन्नाथ और तालध्वज रथ म बलभद्र के सवारी बिठाए गे रिहिस हे। ये मौका में मंदिर परिसर में पारंपरिक वाद्य यंत्र और वेशभूषा में सजी उड़ीसा के कीर्तन दल मन लगातार भजन करत रहिन हे। मनमोहक भजन में श्रद्धालु मन भी लगातार सुबह से दोपहर तक झूमत गावत देखे गिन। घर लौटे के पहिली विधि विधान से भगवान जगन्नाथ, बलभद्र और सुभद्रा के रथ यात्रा करावत उनकर मंदिर में विराजे के रस्म अदा करे गिस। ये मौका म जगन्नाथ महाप्रभु के दर्शन करे बर विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह और नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।